presented by Jai Mata Studio। प्रेम से बोला बाबा बासुकीनाथ की। करिया बानी इस बाबा आवतावे अगुआ दुआरी नइखे रुकत। करिया बानी इस बाबा शादी नइखे रुकत। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। इहे सोची सोची बाबा अखिया नइखे सोवत। करिया बानी इस बाबा शादी नइखे रुकत। करिया बानी इस बाबा शादी नइखे रुकत। ना बताभी अगुआ दुआरी नइखे रुकत। करिया बानी इस बाबा शादी नइखे रुकत। ए बाबा हर करिया काहे बननी बाबा? बनाव से पहले एक बेर सोच के न लेनी बाबा। रउआ तो गोर गौरा मिल गेली बाबा। हमरे के क्यों पूछते नहीं के बाबा? डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। हो सत भाई समाज पटीदार हो। कैसे के हाई बाबा रउआ दारबार हो। हो सत भाई समाज पटीदार हो। कैसे के हाई बाबा रउआ दारबार हो। ये सोच ले हो लोर पूछ ले हो। ये सोच ले हो लोर पूछ ले हो। हमर भाई रूपावा के हो के नइखे मोहर। करिया बानी यही से बाबा शादी नइखे होखत। इहे सोची सोची बाबा अखिया नइखे सोवत। करिया बानी यही से बाबा शादी नइखे होखत। हे बाबा तनी हमरे बताया करी बाबा। कम से कम इस लगन में शादी करा दी बाबा। रउआ दुआरी हर साल है बाबा। करा दी ना दया करी बाबा। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। रिकॉर्डिंग बाय ग्रैंड स्टूडियो मेदिया। रउवे पयास विश्वास कइले बानी। हो जाई शादी से जल ढारतानी। रउवे पयास विश्वास कइले बानी। हो जाई शादी से जल ढारतानी। कहे गोलुआ रवीन बाबा यहाँ बिन नीन। कहे गोलुआ रवीन बाबा यहाँ बिन नीन। मनीष मारे सल के माथे मौर नइखे शोभत। करिया बानी यही से बाबा शादी नइखे होखत। इहे सोची